द्वारिकापुरी से जब भगवान कृष्ण से मिलकर सुदामा जी घर आते हैं तो देखते हैं वहां का दृश्य और कहते हैं, छूमंतर हमार हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमार हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमार हो गईल। कहाँ टंगाइल भीख झोली कर तलिया कहीं देखावा, कहाँ हेराइल काठ का कठवत कहाँ फुटहवा तावा, पढ़ाइन कहाँ पढ़ैली पढ़ाइन कहाँ पढ़ैली का दूसर दुआर हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमारे हो गईल हो हमारे हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमारे हो गईल। मड़ैया दुबर गैया छूमंतर हमारे हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमारे हो गईल। केकर बाजबरी ऐसन बा कंचन किला बनौले, तरस न आयल गरीब ब्राह्मण पर बाबजर गिरौले पर बाबजर गिरौले प्रभु जी पर बाबजर गिरौले। अरे न घर के घाट को भैली आवागमन बेकार हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमार हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमार हो गईल। घर घर के मटकी फोड़ले खा गईले दही चोरा के, राज समाज आज बाउन के मीठ मीठ पतिया के, भरी का पेट बात से उनके अगम अनहार हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमार हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमार हो गईल। अरे की किस्मत जागल यापन की भूल द्वारिका गईली, कोठा कोठा परान ढूंढत की बहुत पगलैली, कि मरलस कवन कसैया गैया गले कटार हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमार हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमार हो गईल। अरे सही बतौलस द्वारपाल बा कृष्ण के माया भारी, जेकी दई है राम भला कितना दिन रही भिखारी। और तोहर जीत कन्हैया भैया हमर हार हो गईल मड़ैया दुबर गैया छूमंतर हमारे हो गईल
मैया छूमंतर हमारे हो गई। द्वारिकापुरी से